छेनी मग काई। भक्कम छेनी। हा, काई रे तुम्ही काई रेनी। प्रत्येक जाग के भजला हरिरो नाम तोन काई दुनियाती काम। वा। फक्त नाम ले सारू आया छा। हाव रे। करतानी ऊ दी शब्द माई नामेन सुरुवात करा। हा। एक कार्यक्रम घडायला लायो हमारे हरिभक्त परायण बंडू महाराज। एर नाम काई छे? मामा कार्यक्रम। क्रम। कार्यक्रम। क्रम। पण अर्थ जर कार्य तो कार्य वेरोच केती? हा। कर्मेती वेरोच, कर्मेती। वा, वा। कार्य क्रम। क्रम। म्हणजे कर्मेती कार्य वेरोच। हा। आवडा मोठो कार्य घडून म्हणजे कर्म लागच। वा। हे ना? कर्म लागच। कर्म लागच। आणि कुणसी कार्य कर, फक्त कर्मेशिवाय काही वेळो छे। वा। तमार हमातीच कोनी, हा। लारेतीच री पुरावा देते, प्रत्येक वातेन कर्म लागच। का आज तमेन हमेन सुद्धा ई कार्य घडरोच, तरी आपणी कर्म छ। हा। कर्मेती कार्य घडरोच। वा। निका काही जगे भजन्या छेनी। भक्कम छ। भक्कम छ। हा। आणि आपणेन सुद्धा टाइम तारीख दिने तो टाइम मळेनी। हा, नी। कोणी महाराज हमा तारीख बुक करच। हा। वे मेलीच काचा। पण आज आपणेन अतरा भजन्यान जना मोको मळो। हा, नी। एन कार्येन क्रम लागच। वा। हा, कारण कर्मेती कार्य घडरोच। कारण भजने सुरुवात करा। सेवालाल भगवान की जय। जेठालाल महाराज की जय। आज के आनंद की जय। शेषाचे हाती धरतीची गती, ज्ञानेश्वर चालविले निर्जीव भीती। अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण होऊन गेले महारथी। प्रथम पूजा गणपती, धन्य ते भारतीय संस्कृती। सर्वांचा देह हा ईश्वराचे हाती, म्हणून जुळती नाती गोती, जीवन होते साहोती। अरे तमेन हमेन बोलायवाळो वेगळो छ। वा। तमेन हमेन चलायवाळो वेगळो छ। हा। तमेन हमेन ये नौखंड पृथ्वी पाऊल मेलायवाळो वेगळो छ। हा। अन ऊ तमार हमार माई वसरो छ। वा। कारण ई कार्य घडरो छ। हा। कारण दी शब्द माई ओ परमेश्वर हाक मारा हाक। मारो। गण गाऊं रे गणिया गणपती, गणिया। गण गाऊं रे गणिया गणपती, मारी गाडी चालत सोबती। पुरुषे नामेती। हा। अरे हम सारी रात्री नाम ले रे म्या। हा, तरी। तो ऊ एर my original बेटो छ। हाव नी। कारण हमेन सेवाभायार नाम लेतो वारो छ। वा, वा। ऊ ओरिजिनल एर माई बेटो रो छ। हा। कारण एवढा कार्य घडरो छ। वा। हमेन ओ गणपतीन दी शब्द वंदन करा। हा। गण गाऊं रे गणिया गणपती, मारी गाडी चालत सोबती। गाऊं रे गणिया गणपती, मारी गाडी चालत सोबती। ए, चलो न तो भरा घेतो ओमकारा। ए बोल। बाबा माई सरो घेतो तो आकारा। बोल भाई बोल। माती हुई बाबा केर कने की। मारी गाडी चालत सोबती। माती हुई बाबा केर कने की। मारी गाडी चालत सोबती। पहिलो वेतो थोर भरा वेतो ओमकार। वा। ओमकारे माई सेरो वेतो थोर आकार। तम हमसे केम वेते ते? हा। ओमेर माई। येते। पण ये निर्माण करेवाळो कोईतरी लागोच। वा। हमेन ऊच धुरतो आरो कोनी। हा। भक्कम भजन कररे छा। हा। पण हमेन ओर सोदा जलू लागो। कोनी। कोनी। हा। लागच। हा। पण लगावावो। चावच। चावच। हा। कारण ओ बोलावो सोमनामेर गणपती वर्णन करा। हा। हा। गण गाऊं रे गणिया गणपती, मारी गाडी चालत सोबती। गण गाऊं रे गणिया गणपती, मारी गाडी चालत सोबती। ए, खाता बेसन सारी चलाये विसरा। हा, बोल, बोल। तारे ऊपर भरा सेरोच भारा। ये बुद्धि मारी मान तार कने की मारी। गाडी चालत सोबती। गाऊं रे गणिया गणपती, मारी गाडी चालत सोबती। ओ सोमनामेर गणपतीन दी शब्द वर्णन किदे। अंगेर भजने सामो वळेर छ। वा। प्रत्येक हमार भजने अलग अलग विचारेती विचार बोध किदे। हा। आपलासी जे ठावे इतरासी सांगावे, शाणे करोनी सोडावे सकळ जन। सकळ जन। वा। आपण काई शाणे करे ताकद तमार हमार कन छेनी। वा। पण लारेर पुरावा छ। काय? कारण ओर आधारित तमेन हमेन एक भजन रूपी सेवा करतो आरो छ। वा, वा। बरोबर? हा नी। पण कर्मेती तम हम जीवन जगारे छा। हा। केती जगारे छा? कर्मेती। जर जर कर्मेती। वा। बस। हा। तम हम जर जीवन जगारे गया, हा। येन कर्म लागो छ। वा, वा। अरे कर्म असो छ, एक मनक्यार जन्म, मधु भैया, हा। एक मनक्यार जन्म रात हुयो, एक मनक्यार जन्म दिया हुयो, एक मनक्यार जन्म काय को पावसाळ्याम हुयो, एक मनक्यार जन्म उंडाळ्याम हुयो, एक मनक्यार जन्म सियाळ्याम हुयो, एक मनक्यार जन्म आमुष्यान हुयो, एकेर जन्म पौर्णिमान हुयो, एकेर जन्म रात हुयो, एकेर जन्म दियेर हुयो, एकेर जन्म घर हुयो, एकेर जन्म जेलेम हुयो। वा। जेर जेर कर्मेती। कर्म छ। हा। एकेर जन्म अष्टमीन हुयो, एकेर जन्म नवमीन हुयो। ई जेर जेर कर्मेती। कर्म छ। हा। अरे रामेर जन्म नवमीन हुयो, कृष्णेर जन्म अष्टमीन हुयो। रामेर जन्म घर हुयो, कृष्णेर जन्म जेलेम हुयो। वा। केर केर? कर्मेती। हा। अरे आयुष्य माय राम हसोच कोनी आणि आयुष्य कृष्ण रोयोच कोनी। वा, वा। ई जेर जेर कर्मे। कर्म। हा। राम हसोच कोनी, हा। आणि कृष्ण हा, रोयोच कोनी। रोयोच कोनी। वा। ई जेर जेर कर्मे। कर्म। आणि, हा। तम हम जेर जीवन बितारे व्या। हा, जी, फक्त कर्मे। जेर जेर कर्मेती बितारे छा। हा, रे। कर्मेती बितारे छा। बितारे छा। वा। आपण कचा महानु भक्कम मोटो कार्य करेवाळो। हा, रे। कर्मेम चावछ। हा, रे। कर्मेम चावछ। चावछ। हा। हा, जना आवछ। हम करा केती वेनी, हा। पण करायवाळो वेगळो छ, वेगळो। करायवाळो वेगळो बेटो, वेगळो। बेटो छ। कारण ओन विनंती करा, ओन विनंती। करे रा। मनक्या जगेम निस्वार्थी छ, स्वार्थी मनक्या काम करेनी। हा। आणि जेरे कन निस्वार्थ छ, हा रे। हा, वन जगेम मान छे। हा, हा। जेरे कन स्वार्थ छे, हा। वन जगेम मान छे। छे नी। बरोबर? हा। पण देख कुछ स्वार्थ केर कन छ, निस्वार्थ केर कन छ। हा। पण हमेन कुर्से धुळाती चालेल छ। हा। निस्वार्थ। एक चंदन छ निस्वार्थ। हा। चंदने कन स्वार्थ छे मग। हा, हा। केरी कपाळेन लाग जाव। हा। पण वो केई नी। हा। मग बोटी खायला कपाळेन लागू नी। मग मला कधीच कपाळेन लागू तू। हा रे। मग साधूच कपाळेन लागू तू। हा। मग दुसरे कपाळेन लागू नी। हा। का? तो स्वार्थ छे। हा, हा। वो निस्वार्थ छ। हा। पण वो लोक घसना कच। हा रे। जेर कन स्वार्थ छे, हा। निस्वार्थी जो घसना कच। पण वो जी निस्वार्थ कुण छ? हा। निस्वार्थी जगे मारे निस्वार्थी जगे मारे। जंगलेर माय भला चंदनेर झाडा। बोल, बोल। एक मुठ्या पारी बकार मेरो लाडा। झाड चंदनेर झाड कतला कतला। हा। आणि वाटेती मुसाफिरी जा। झाड चंदनेरो, हा। आणि वो वाटेती मुसाफिरी चलो जारो। हा। आणि मुसाफिरी एक गामेती जायर छ। हा नी। अन जाता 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 गटला लागो, हा, वो गटलार माई मुसाफरीन दन डुबगो। वा। मुसाफरी वाटे लागो, हा। एक गटलार माई मन दन डुबगो छ, हा। 3 कोस गटला आंग जायेर छ, हा। पण मन जाये सारखो लागो, डर लागरो छ। हा नी। मुसाफरी विचार किदो। हा। मन डर लागरो छ। लागरो छ। हा। पण जे झाड चंदनेर छ, हा। निस्वार्थी छ, हा। वो रक्षण करेवा, हा। राक्षसेर पेरावा छ। छ। पण मुसाफरी वाटे लागो। हा। मुसाफरी जारो वाटेती। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवा।